महसूस हुआ एक लाइफ की गाड़ी ने कस के मारा ब्रेक। हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल, मशवरा मेरा तू आजमा के देख। यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक बेटा। चल मसल फुलाना थोड़ी बॉडी बनाना, तेरी चिकने गालों पे स्टबल की फसल उगाना। अरे रे रे ओबे चल बेटा शुरू हो जा गुरु, बगल उठा के थोड़ा डियो लगाना, किसी बगल वाली को मर्दानी खुशबू सुंघाना। यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक। খুব সুন্দর অসাধারণ বল লাস্ট লাইনটা, গলতি সে মিস্টেক। আমাদের এটা মাথায় রাখতে হবে, ওদের এখন ভুলগুলো ধরিয়ে দেওয়ার বয়স, ভুলগুলো নিয়ে চর্চা করার বয়স নয়। আমাদের দায়িত্ব ওদের চরিত্র গঠন করা, আমরা ওদের এগিয়ে নিয়ে যাবো। আপনার সাথে থাকুন। অসংখ্য ধন্যবাদ জানাই আপনাদের যারা এতক্ষণ ধরে অনুষ্ঠানটি একদম চেয়ারে বসে শান্তিপূর্ণভাবে দেখলেন, মজা নিলেন এবং উৎসাহ দিলেন। সব থেকে বড় কথা ধন্যবাদ। এবং আর্ট মিশনের প্রত্যেক সদস্যদের আমি ধন্যবাদ জানাই অনুষ্ঠানটিকে এত সাফল্যমণ্ডিত করে তোলার জন্য।